जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं संतोषी अउ आज आप मन के बीच में आए हंव बस छोटे से वीडियो लेके, जेला देखे के बाद आप मन ला बहुत ही ज़्यादा खुशी होही। मोर उद्देश्य यही रहिथे संगवारी हो कि आप मन ला जेन हवय अच्छा अच्छा जानकारी के साथ जेन हवय कुछ करे के जो विचार होथे ना, वो मोर वीडियो के माध्यम से जेन हवय सीखे ला मिले, है ना। तो संगवारी हो, जैसे कि मैं अपन मइके गे रही हूँ, मइके से आ चुके हवं। काम बहुत ज़्यादा रहिस, वर्क हमर मन के बहुत ज़्यादा रहिथे। अउ ए बीच म जेन हवय, आप मन ल बता, 6-7 महीना से ज़्यादा हो गे हवय कि बहुत ज़्यादा फील्ड वर्क में जेन हे काम होवत रहिसे, काबर कि हमन ह लगभग नौ पंचायत में कार्य पूर्ण कर चुके हन। अउ खुशी बहुत ज़्यादा होथे कि आज जेन हवय हम महिला होके इतना बड़े कार्य ल पूर्ण करे हन, चाहे वो मेहनत के लिए हो, पैसा के लिए हो, लिखा पढ़ी के लिए हो, हर काम जेन हवय करके दिखाएन संगवारी हो। एकर कारण जेन हे हमन ला बहुत सारा बधाई हमन ला दिए हवय हमर अधिकारी मन ह, अउ हमर पंचायत के मन, हमर बहिनी मन ह कि बहुत मेहनत करके आप मन दिखाए हव ऐसे करके। अउ खुशी भी होथे कि एक छोटे से काम ला जेन हे लेके हमन चले रहेन संगवारी हो, अउ पता नहीं रहिसे कि इतना बड़े कार्य ला जेन हे हम संपन्न करबो। अउ लगभग संगवारी हो, ये छोटे मोटे काम नहीं रहिस हवय हमर लिए। हमर लिए पैसा कहाँ से लाए हन, कैसे करे हन, ये सब हम ही मन ह जानबो। लेकिन खुशी होथे कि ये सब कार्य ला हमन ह पूर्ण कर दिएन। सरपंच मन के काम के अपेक्षा हमन बेहतर काम करके दिखाए हन, और सरकार से यही अपेक्षा रखथन कि हर काम ला जेन हवय सीएलएफ ला दिए जाए और महिला मन ला यही तरीका से जेन हे आगे बढ़ाए जाए। तो संगवारी हो, चलो आप मन ला मैं ना छोटे से वीडियो दिखात हूँ कि मोर महिला मन ह जेन हे ना कितना अच्छा काम करके दिखाए हवय, जो स्वरोजगार से जोड़े के प्रयास म लगे हुए हन हमन ह। अउ उंखर मन के जेन कार्यशैली ल अगर आप मन देखिए ना, तो बहुत ही खुशी मिलही। अउ छोटे से काम बहुत बड़े रूप ले लेथे, है ना। तो चलो दिखात हूँ आप मन ला, वो जेन हे प्रदर्शनी के लिए हमला लगाना भी है संगवारी हो। जो भी ये रोजगार करना चाहथे, बहुत आसान हवय, हर कार्य जेन करना बहुत आसान ही है ना। तो चलो दिखात हूँ मोर महिला मन का बनाए हवय और मोर पास भेजे हे, वीडियो में बने रहिहो लास्ट तक। तो संगवारी हो, देख सकथव आप मन ह, मैं ह लेके आ चुके हव। ये बॉक्स में हवय जो सामान, वही आप मन ला जेन हे दिखाने वाला हव। तो चलो बने रहिहो वीडियो म अउ देखव कि कौन सी चीज़ हरे। अब ये हमर मन के एनआरएलएम से जो बहिनी मन ह जुड़े हुए हे, सीएलएफ से जो जुड़े हे, समूह से जुड़े हे, ग्राम संगठन से जुड़े हे, उखरे मन के छोटे से कलाकारी संगवारी हो, जेन मन ह अपन हुनर ल दिखाए के कोशिश करे हे। आप मन बताहव कि कैसे बने, है ना। तो ये हमर एक समूह दीदी के जेन हे बनाए हुए, हाथ से बनाए हुए संगवारी हो झूमर है। ये झूमर देख सकथव आप मन ह, कितना सुंदरता से बनाए गे हे। अउ ये झूमर के कीमत ज़्यादा नहीं है संगवारी हो, बहुत कम है। लेकिन अगर यही ला हमन ह मार्केट में खरीदथन तो वो ह बहुत ज़्यादा रेट में मिलथे। अउ ये ह प्योर मिट्टी से बनाए गे हे संगवारी हो। डिज़ाइन देख सकथव आप मन ह, मिट्टी से बने हुए एकदम मस्त घंटी के जैसे जेन हे बने हे। मिट्टी के दिया ला घंटी के एमा जेन हे बनाए गे हवय। अउ ओखर बाद फिर बढ़िया पाइप अउ जो माला हे ओखर से एला डेकोरेशन लुक दिए गए हे। तो ऐसे ही आप मन ला एक ठोक अउ दिखात हव मैं ह। तो देखव, ये है हरा कलर में बने हे अउ एखर ऊपर के डिज़ाइन ला देखव संगवारी हो, कितना अच्छा से जेन हे बनाए हवय। तो ये सब करे के लिए संगवारी हो, अगर आप मन ला ट्रेनिंग के जरूरत पड़ही, अगर ट्रेनिंग लेना चाहत हव, कुछ भी काम करना चाहत हव, तो बिल्कुल निःशुल्क आप मन ला ट्रेनिंग दिए जाही। अउ साथ ही साथ वो बहिनी मन अगर कुछ करना चाहथे, ओमन ला निःशुल्क रहे के सुविधा, खाना पीना के सुविधा हमर सरकार के द्वारा जेन हे दिए जाथे। समय समय पर ये सब चीज जेन हे उपलब्ध होते रहिथे संगवारी हो। तो हर महिला दीदी मन ला ये सब कुछ जेन हे सीखे ला आना चाहिए। तो देखव, ये है गोल्डन कलर में, तो तीन कलर आप मन ला दिखा दियो संगवारी हो। एक कलर अउ आए हुए हे मोर पास में। तो ये देखव, ये है नीला कलर में, बहुत ही सुंदर। और पेंट तो इतना अच्छा से करे गए हे कि एखर पेंट के कलर ह नहीं निकले, मतलब हाथ में भी नहीं होत, एकदम प्योर पक्का कलर में जेन हवय एला पेंट करे गए हे। मोला तो बहुत ही सुंदर लगत हे, अउ ऐसे लगत हे कि मैं ह पहली अपने घर में जेन हे एला सजा दंव, ऐसे लगत हे। मोला बहुत सुंदर लगत हे। अउ एखर कीमत ज़्यादा भी नहीं है संगवारी हो, तो मैं भी सोचत हूँ कि दो चार ठोक मैं भी ले लूँ ऐसे करके। खैर, ये तो मोर लिए, मोर घर में अभी आए हवय, काबर कि एला जेन हे ना, प्रदर्शनी में लेके दिखाना है कि कौन प्रकार से महिला मन जेन अपन रोजगार ला आगे बढ़ाए के कोशिश में लगे हुए हे। अउ बहुत ही सुंदर ढंग से जेन हे ये झूमर ला बना के तैयार करे गए हे संगवारी हो। तो छोटे से प्रयास महिला मन के आगे बढ़ाए के लिए ये सब बहुत जरूरी हे, है ना। तो देखो, आप मन बताओ संगवारी हो कि ऐसे प्रतिभा मन ला आगे बढ़े के जेन हवय जरूरत हवय, अउ महिला मन ला खासकर आगे बढ़ाए के कोशिश करना चाहिए संगवारी हो। जो भी वीडियो देखथा मोर, वो जरूर बताहा, अउ हमर जो चैनल हे, ओला आगे बढ़ाए के कोशिश करहा, ताकि मैं वो बहिनी दीदी मन ला आगे लेके आवां संगवारी हो, जो गरीबी से जूझते हुए ये सब काम ला आगे बढ़ात हे। अउ बहुत परेशानी जेन झेले हवय संगवारी हो, उमन ह आज तरक्की करत हे। एनआरएलएम के जो हमर बिहान योजना से जुड़े हुए बहिनी मन आज कुछ न कुछ कार्य जेन हे हमर करत हे। जैसे कि आप मन मोही ल देखत हव कि दिन भर कुछ न कुछ कार्य जेन हे हमर लगे हुए हे, अउ ऐसे ही काम हमर बहिनी मन के बहुत सारा हे, जो गौठान में करत हे, सब्जी बाड़ी हे, जैविक खाद हे, रासायनिक कीटनाशक हे, ये बहुत सारा काम हे जेन हमन ह करवात हन। तो एनआरएलएम से जुड़ के ये सब रोजगार पाए के अवसर हमला बहुत सारा मिले हुए हे संगवारी हो। तो देखव, आप मन ह बताहव कैसे लगिस हे आज के वीडियो, कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहव संगवारी हो, अउ अपन प्यार और सपोर्ट जरूर देहव। तो आज आप मन ला दिखाए हंव संगवारी हो, हमर समूह के बहिनी दीदी मन ह जेन हे बनाए हुए हाथ से स्वरोजगार के लिए अवसर, ए प्रकार से हमला नइ गंवाना चाही, कुछ न कुछ करते रहना चाही अउ अपन स्वयं पैर में खड़े होके दिखाना चाही। महिला सशक्तिकरण के यही उद्देश्य हे संगवारी हो। ये हवय अउ कोशिश हवय कि बस रोजगार के अवसर जेन हे बढ़े। तो कैसे लगिस हे आप मन जरूर बताहव। एक छोटे से प्रयास मोर महिला समूह के द्वारा जेन हे बनाए गे हवय, अउ ऐसे बहुत सारा जेन हे हवय काम उमन ह करत हवय, जेखर से आमदनी होवत हवय, प्रॉफिट होवत हवय, अउ अपन परिवार ला जेन हे बढ़िया से चलात हे। तो कमेंट करके जरूर बताहव संगवारी हो, वीडियो कैसे लगिस।